दंडवत महामुनि। बेनी कर जड़ी राक हंती रघुसा आंभर रहिबा पाई केउठारे सुस्थान मिलिबो? सुन हे श्री राम ए जेउ कानन एणिकिनि घोर वन एणिकिनि घोर वन जानी थाओ हे श्री राम एणिकिनि घोर वन संगे आनियोछ तुम्हे आहे राम रघुवीर आहे राम रघुवीर बने अछंती असुर आहे राम रघुवीर सबुबेले धनु सर धरिथिब हेलान नकरिब क्षण एहा रखिथिब मने हेला नकरिब क्षण ए जेउ पर्वत देखुछ श्रीराम ए जे चित्रकूट जान ए जे चित्रकूट जान तही जाओ तिनि जन ए जे चित्रकूट जान ए जे देखुछ पर्वत से चित्रकूट पर्वत सेठारे गले सुस्थान मिलिबो मात्र असुर मानक बासभूमि अटे यह जानिथिबो।